अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भलीकार माया गज़ाल आबरो। सब खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइंस ते। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी स्टेट बैंक के ऑर्डिनेंस के गैर कानूनी करार ॾेई छॾियो। नदीम बाबर समेत काबीना के समूरन माण्हुनि खे फारिग करण जो मुतालबो। ऑर्डिनेंस के हर फोरम ते चैलेंज कंदासीं। ऑर्डिनेंस मुल्क की खुद मुख्तियारी ते हमलो आहे। चाहियूं था त स्टेट बैंक खुद मुख्तियारी सां पाण फैसला करे। बिलावल भुट्टो ज़रदारी की कराची में प्रेस कॉन्फ्रेंस चयाई मरियम नवाज समेत ॿिया अॻवान पीपी ख़िलाफ़ बयानबाज़ी करे रहिया आहिनि। नून लीग जो सेनेट मुखालिफ़ धुर अॻवान तकरारियो। नून लीग वारनि खे चवंदुसि त थधो पाणी पीअनि ऐं वॾा वॾा साह खणनि। लफ़्ज़ सिलेक्टेड मूं ॾिनो ख़बर आहे त इहो किथे इस्तेमालु करणो आहे। इल्ज़ाम लॻाइण सां लाॻापा वधीक ख़राब थींदा। सिंध में दरगाहूं हिकु भेरो ॿीहर बंदि करण जो फ़ैसिलो। कलंदर लाल शहबाज़ जो मेलो भी मुलतवी। सूबाई वज़ीर सुहेल अनवर सियाल चवे थो सुभाणे खां 10 ॾींहनि लाइ दरगाहूं बंदि कयूं वेंदियूं। पंजाब खां ईंदड़ ज़ाइरीन खे रोकियो वेंदो। नून लीग जी नायब सदर मरियम नवाज यूसुफ रज़ा गिलानी जे अपोज़िशन लीडर चूंडजण ते मायूस। मरियम नवाज चवे थी ख़ुशी आहे त सिफ़ बंदी थी वई, वाज़ी लकीर अची वई। हिक तरफ़ माण्हू आइन ऐं कानून लाइ जिदोजहद करे रहिया आहिनि, ॿिए तरफ़ माण्हू नंढनि नंढनि फ़ाइदनि लाइ बयान तब्दील पिया कनि। अफ़सोस आहे त नंढे उहिदे लाइ जमहूरियत खे नुक़सान पहुचाए वियो। नंढे फ़ाइदे ऐं उहिदे लाइ BAP खां वोट वरितो वियो। पहिरियों भेरो ॾिठो त अपोज़िशन लीडर खे सरकारी मेंबरनि चूंडियो। हुकूमत खे टफ टाइम ॾियण लाइ नून लीग ऐं PTM काफ़ी आहिनि। कोरोना वायरस की टी लहर पहिरीं खां वधीक ख़तरनाक करार। वफ़ाक़ी सरकार MCOC ते अमल न करण ते SOPs ते सख़्त पाबंदियुनि जो इशारो ॾेई छॾियो। जेकॾहिं मुल्क में कोरोना की सूरतहाल बहितर न थी त वधीक सख़्त फ़ैसिला करणा पवंदा। कोरोना जे करे 2 हफ़्ता अॻु पाबंदियुनि में इज़ाफ़ो कयो हो। असां पाबंदियूं ख़ुशी सां न पिया लॻायूं, पर हाणे मुल्क में कोरोना तेज़ीअ सां पखिड़िजी रहियो आहे। वफ़ाक़ी वज़ीर असद उमर जूं नेशनल कमांड एंड ऑपरेशन सेंटर जे इजलास बाद मीडिया सां ॻाल्हियूं। चयाई बरतानिया मां ईंदड़ वायरस पाकिस्तान न पर सॼे ख़िते में पखिड़िजी वियो आहे। भारत ऐं बांग्लादेश में कोरोना केस तेज़ी सां वधी रहिया आहिनि।